रहुआ जैसन बड़ आदमी के घर में हमार पोती बहू बन के जाई, ऐसे बढ़ के खुशी हमारा खातिर का हो सकेला। सौभाग्यशाली तो ये लोग बाड़न कि हमार लक्ष्मी जैसन भतीजी ई लोग के घरे जात बाड़ीन। का विंदेश्वर बाबू भाई आप तो दुनहु ओर से अगुआ जबानी, यही से विश्वास करी, ठगाई ना। अच्छा तो लड़की के दिखा दी। हाँ जी। बहू, ए बहू, अरे छोटकी के लेके आवा। बहुत सुंदर दुल्हा बा तोहार। देखी जी, बियाह के खातिर जौन लेन देन के बाद भइल रहे, अगर ऊपर आप लोगन के तैयारी है तो हमनी के लड़की पसंद दिया। जी हाँ जी, हम तैयार बानी। तहमे देर कौन बात के, निकलवाएं बियाह के तारीख। भौजी, भौजी, का भइल राधा? तनिक सेफ्टी पिन खोल दो ना, हमार हाथ नहीं खे पहुंचा। कहाँ से पहुंची? ला, देवर जी से बियाह कैले रहतू ना तो हमरा के बुलाई के नौबत ना आई। देवर जी से बियाह कैले रहतू ना तो हमरा के बुलाई के नौबत ना आई। सही धधका तावा करिले बात नहीं फरजी हो, बॉडी में बाटे एनर्जी हो, गर्मी चढ़ल बा त कदी ही ठंडा करे दो आज मन मर्जी हो। का जाने कहिया घीव कपारी झूठा पिया परे हमें बर्फ के पानी रगड़ दी रानी कहो तो कहरा दे हमें, बर्फ के पानी रगड़ दी
फाटता। अरे